राम राम सारी बाहणां नै हाथ जोड़ के, आपका अपने चैनल कल्चर फैब्रिक हिसार में आपका स्वागत है। उम्मीद है सारी बेबे राजी खुशी होगी। पहले तो भई सारी बाहणां तै माफी मांगू, कल वीडियो कोनी आ पाई। बहुत बाहणां के मैसेज आए, भई भाई वीडियो क्यों नहीं आई, म्हारै फिक्र होगी, म्हारै चिंता होगी। तो भाई इस चीज खातर यो जो प्यार है यो भाई कमाया है, और मतलब आप लोगों ने जो प्यार दिया है इसकी कोई भी वो मतलब इसका अंदाजा नहीं लगा सकते कि भाई मतलब यो अनकंडीशनल लव है। और जो प्यार और जो सपोर्ट आप मन्नै करण लाग रहे हो भई, उस खातर बहुत बहुत धन्यवाद सारी बाहणां का। और थोड़ा सा बिजी शेड्यूल होने के कारण भाई मतलब इतना भी टाइम नहीं मिल पाया कि एक 10 मिनट की वीडियो शूट कर दूं, क्योंकि बहुत ही ज्यादा बिजी शेड्यूल था। और स्टिचिंग वाले कपड़े बहुत रह रहे थे, बाहणां के ऑर्डर्स बहुत ज्यादा पेंडिंग थे, वो सारे के सारे बाहणां के तैयार करके पहुंचाए हैं। तो इब जाके किते थोड़ी बहुत शांति मिली है, और न्यू है भई थोड़ा जी टिकाई तै काम पे और फोकस कर सकूं हूं, क्योंकि पहले तो भाई बर्डन इतना था कि मतलब मैं सच्ची बताऊं तो मन्नै तो भाई टेंशन की गोली लेके सोणा पड़या करदा, क्योंकि इतना भुंडा हाल हो रहा था। और ऊपर तै भाई कस्टमर्स के मैसेज पे मैसेज, कॉल्स पे कॉल, लेकिन उन बाहणां की भी गलती कोनी, क्योंकि भाई टाइम हो रहा था उनका, तो उनके पहुंचाने भी जरूरी थे। इब सब बाहणां का काम फारिग करके और थोड़ी सी मन्नै शांति मिली है, तो इब भाई रेगुलर काम अपना अच्छे से स्टार्ट करांगे। और पुराना काम सारा अपना पेंडिंग जो था, जिस जिस बाहण के जो जो ऑर्डर थे, सब बाहणां के पहुंचा दिए हैं। तो आज सारी बाहणां खातर बढ़िया नया कलेक्शन लेके आया हूँ, हैंडवर्क का कलेक्शन लेके आया हूँ। जिस बाहण नै जो भी सूट पसंद आवे, स्क्रीनशॉट ले लियो, व्हाट्सएप पे भेज दियो। और भाई पेमेंट का मेथड ऑनलाइन रहोगा, गूगल पे, फोन पे, पेटीएम, बैंक ट्रांसफर, थम कुछ भी कर सको हो, कैश ऑन डिलीवरी अवेलेबल नहीं है। इसे सुथरे सुथरे रंग के जमा नए डिजाइन के नए सूट आए हैं, और पूरी वीडियो जमा गौर तै देखियो और जमा लास्ट तक देखियो। और जो बाहण भाई चैनल पे नई जुड़न लाग रही है, सारी की सारी बाहण भाई चैनल नै सब्सक्राइब करियो, वीडियो नै लाइक करियो, ज्यादा से ज्यादा शेयर करियो। आप कोई भी प्लेन कपड़ा लेना चाहो या कुछ भी आप लेना चाहो नै, तो आप हर चीज अपने यहाँ से मंगवा सकते हो। चाहे तो आप प्लेन कपड़ा मंगवाओ, चाहे वर्क करवा के मंगवाओ, चाहे कैसा मर्जी जो कुछ भी मंगवाओ, आप खातर हर चीज अवेलेबल करवाने की पूरी कोशिश करांगे। तो इब शुरू करां अपनी आज की वीडियो। पहला सूट है अपना मेहंदी कलर का, यो भी अलग सा ही मेहंदी कलर है, जमा यूनिक सा, ऐसा सुथरा मेहंदी कलर है। और मेरी मम्मी नै बहुत दिन हो गए कि मेरा मेहंदी कलर का करवा दे, मेहंदी कलर का करवा दे। तो एक सूट भाई यो सेम मेरी मम्मी का भी करवा के देना पड़ेगा। यो सूट है, या बेबे है बनीता मलिक रोहतक से, या बाहण है बनीता मलिक रोहतक से। इस बेबे का खूब गजब का सूट तैयार होया है, यो मेहंदी कलर का। और यो काम रहवेगा इसके ऊपर, घेरे पे बारीक वर्क है अपना, दबके का, कटदाने का, व्हाइट पर्ल्स का, सीक्वेंस का और एंटीक जरी का। फुल्लां के बीच में छोटी छोटी फ्रेंच नोट्स बना के अलग सा लुक दे रख्या है, जमा बारीक वर्क है और बहुत प्यारा काम घेरे के ऊपर है। हर एज की बाहण इसनै सिलवा सकै है भाई। अगर कोई बाहण 50 या 60 साल की भी है तो भी वा इस सूट नै आराम तै पहर सकै है, इतना गजब लागेगा। और भाई कोई भाई मेरी माँ की ढाल भी 40-42 साल की है, वह भी पहर सकै है। और भाई जो बाहण भाई 25-26 साल की है, वह भी पहर सकै है। इसका मतलब यो है कि भाई हर उम्र की बाहणां खातर यो डिजाइन सूटेबल है, ठीक है। पतला पतला डिजाइन अपने घेरे पै अर बाजुआं पे है और काम बारीकी का घणा सुथरा सफाई तै काम कर रख्या है कारीगरां नै। और यो काम आओगा इसके बाजुआं पे, ये इसकी बाजू रहेंगी भाई, ठीक है। ये इसकी बाजू है, एक इस तरफ तै निकलेगी, एक इस तरफ तै निकलेगी। प्योर नेचुरल क्रेप का यो सूट है और देखो भई कितना प्यारा सूट लग्या है। प्योर नेचुरल क्रेप का सूट है, प्योर शैंटून की बॉटम है और प्योर का दुपट्टा है इसके ऊपर सेम कलर का, ठीक है। आजकल हम कोशिश करण लग रहे हैं कि हर बाहण नै सेम कलर का दुपट्टा ज्यादा देवां, क्योंकि भाई ईब ट्रेंड जो है वो सेम कलर का आण लग रहा है बजाय की कॉन्ट्रास्ट में। कुछ डिजाइन ऐसे होते हैं कि जिन पे कॉन्ट्रास्ट के दुपट्टे ही सुथरे लगें, उन पे सेम कलर के नहीं लगते, तो उन पे भी हम कॉन्ट्रास्ट में देवां। बाकी पूरी कोशिश करण लग रहे हैं कि हर बाहण नै भी सेम कलर का दुपट्टा प्रोवाइड करवावां और बड़ा प्यारा डिजाइन करके हर बाहण नै देवां। यो सूट खूब सुंदर बण्या है। या बेबे बनीता मलिक रोहतक से है और इस बेबे के भी तीन चार सूट और हैं, सारे के सारे तैयार हो गए हैं और आज इस बाहण का कुरियर लग जाएगा। और जिस भी बाहण नै पसंद हो, 3200 रुपए का यो सूट है। जिस भी बेबे नै बनवाना हो, गजब का सूट बन के आओगा। दुपट्टे पे गोल्डन कलर की लेस आओगी, प्योर शैंटून की बॉटम, नेचुरल क्रेप का कमीज, गजब का सूट है। 3200 रुपए इसका रेट है। और इब भाई एक और शिकायत मैं बाहणां की दूर करण लग रहा हूँ कि भाई, जो नॉर्मल रेट के सूट हैं वो भी मैं लेके आण लग रहा हूँ। इब तक आपणा सूट, जो रेंज स्टार्ट होया करदी वो थी आपणी रेंज भाई 2.5 से प्लस रेंज थी, मतलब 3000 से, 2.5 से नीचे कुछ, मतलब 3 से नीचे कुछ एक डिजाइन थे आपणे, और बाकी सारे डिजाइन आपणे 3 प्लस थे। तो इब मैं हर बाहण खातर या कोशिश करण लग रहा हूँ कि हैंड वर्क के सूट, उनने गजब के सूट 3 से कम रेंज में दिखाऊं भाई, ठीक है, 2 से 3 के बीच दिखाऊं। और भाई, जो है, 1000 से 2000 के बीच भी दिखाऊं, 2000 से 3000 के बीच भी दिखाऊं। तो ये हर चीज भाई मैंने डिस्कशन करके और हर, मतलब बाहणां तै पूछ के, उनकी राय लेके, और भाई जो हमारे यहाँ पूरा स्टाफ है उनसे राय लेके, मेरे पापा मम्मी से राय लेके, हर चीज से मतलब जो है हम सब ने मिलके ये फैसला करया है कि भाई हर रेंज के सूट अवेलेबल होणे चाहिए, क्योंकि भाई अब तक अपणा यूं था कि हाई रेंज के कलेक्शन थे सारे के सारे, और हाई क्लास लोगों को हम टारगेट कर रहे थे। अब हम हर रेंज के सूट रखेंगे, 1000 से 2000 के बीच भी, और भाई, मतलब 500 से 1000 के बीच भी, और 2000 से 3000 के बीच भी, और ऊपर वाले तो अपने पास चाहे कितने ही ले ल्यो, वै तो अवेलेबल रहवैं हैं 24 घंटे। तो ये चीज आपां पूरी कोशिश करण लग रहे हैं कि हर बाहण के खातिर आपां सारी चीज अवेलेबल करवावां। अगला सूट है अपणा, खूब सुंदर सूट है और यो काम रहवेगा इसके घेरे के ऊपर, डबल बॉर्डर बण रहा है गजब का। या बाहण है दिल्ली से, इस बेबे के दो सूट हैं और इतने प्यारे सूट बने हैं इस बेबे के, खूब सुंदर। और ये देखो भई, दिल्ली से है या बाहण, इस बेबे के पांच सूट हैं। तीन सूट तो इन बाहणां ने सेल्फ के कपड़े में लिए हैं और दो सूट आपणे ये हैंड वर्क के तैयार हुए हैं। डबल बॉर्डर हो रहा है, व्हाइट पर्ल्स, कटदाना, जरकन और भाई, अपणा सीक्वेंस का और एंटीक जरी का सारा का सारा काम हो रहा है बॉर्डर के ऊपर। पूरे सूट में छोटी छोटी बूटियां हैं। All over 5 metre full pure natural crepe का यो सूट है और यो काम रहेगा इसकी बाजुआं पे, ये इसकी बाजू रहेंगी। All over 5 metre pure natural crepe का यो सूट है। प्योर का दुपट्टा है, सेम कलर का। रेट है इस सूट का 4500 रुपए। जिस भी बाहण ने पसंद हो अपणा स्क्रीनशॉट ले लियो। ऑल ओवर 5 मीटर सूट आओगा भई, गजब का सूट है। इसे बाहण का दूसरा सूट यो है और यो भी सेम रेट का है, 4500 का, और खूब गजब का इस बेबे का यो सूट बण्या है। इस बाहण का इसके ऊपर हमने कॉन्ट्रास्ट में मजेंटा कलर का दुपट्टा दिया है जो खूब गजब का लागे है। मैं बताऊं था भई कुछ सूट ऐसे हुए हैं जिन पे नी सेम कलर के दुपट्टे नी जचा करदे, तो इस पे कॉन्ट्रास्ट में जचा है दुपट्टा। खूब गजब का प्यारा सूट है। इब के करे हैं, कुछ लोग भी बनवावे हैं सूट तो यो सेम डिजाइन भी कॉपी करे हैं, लेकिन या जो चीज है नी, ये चीज लोग सीक्वेंस में बनवा दे हैं और यो काम मन्ने सीक्वेंस में कतई नी पसंद। यो इतना बारीकी से मैंने यो जरी में यो काम करवा रख्या है, एक एक चीज। तीन तो इसमें थ्रेड की लाइन है और एंटीक जरी का इस काम में बहुत घणा टेम लागे है और गजब का काम कर रख्या है सारा का सारा, स्प्रिंग वाला फूलां का, कटदाने का, एंटीक जरी का और सीक्वेंस का। यो आओगा सूटां का लुक। लुक देखो कितना प्यारा है, ठीक है। नियॉन पैरेट कलर का all over 5 metre full pure natural crepe पे सूट है इस बाहण के दोनों, और यो काम रहेगा इसकी बाजुआं पे। दिल्ली से या बाहण है और इतने प्यारे सूट बने हैं इस बाहण के कि भई के बताऊं, मन्ने तो खुद ने बहुत ज्यादा पसंद आए। जिस भी बाहण ने ये सूट पसंद आवे, अपना स्क्रीनशॉट लेके व्हाट्सएप पे भेज दियो। 4500 रुपये इसका रेट है। मजेंटा कलर का दुपट्टा है और वर्क में मैचिंग गोल्डन लेस लगी आओगी। बहुत सूट सुथरे हैं इस बेबे के दोनों ही, तो जिस भी बाहण ने इसे बनवाने हो, अपने बनवा सको हो। अगला सूट है यो, मेरी बेबे रविता ने पहरा था सेम बिल्कुल, और यो सूट भी बहुत प्यारा बण्या है इस बाहण का। प्योर नेचुरल क्रेप का कमीज है, प्योर शेंटून की बॉटम है और प्योर का दुपट्टा है। बहुत प्यारा सूट बण्या है इस बेबे का भी। तो इस बेबे ने भाई मेरे बेबे रविता की फोटो भेजी थी सेम सूट की कि भाई यो सूट मेरा बनाना है, तो इस बेबे का यो तैयार होके आ गया है। यो देखो के गजब का काम है, फुल हैवी काम इसके गले के ऊपर हो रहा है, ये देखो। और पूरे सूट में सीक्वेंस का चौक और भाई बूटियां डल रही हैं इसी सुथरी सुथरी। ये देखो कितना हैवी डिजाइन है, फुल हैवी सूट है भई, यो देखो। और यो मेरी बेबे रविता ने रिंकू के पीलिए में पहरया था, घणा कसूता सुथरा सूट लाग्या भाई, और खूब जचा। ठीक है, इसमें भी ऑटोमेटिकली कलर फेयर और शाइन आण लग जा है फेस पे, इसा सुथरा कलर लागे। यो डार्क पर्पल कलर है, नेचुरल क्रेप का कमीज है, प्योर सेंटून की बॉटम है, प्योर का दुपट्टा है सेम कलर का और फुल हैवी वर्क है। एक बार क्लोज से दिखा दे। सारा काम कुंदन और दबके का है, एंटीक इसमें कटदाना लग रहा है और पूरे सूट में गजब के सीक्वेंस लग के और बहुत घणा सुथरा काम हो रहा है। और इसकी बाजू भी बहुत हैवी है, बाजुआं पे पूरा पूरा तो यो बॉर्डर बन रहा है, ऊपर ये बुट्टी और सीक्वेंस का चौक डल रहा है। प्योर सेंटून की बॉटम है, प्योर का दुपट्टा है और वर्क में मैचिंग दुपट्टे के ऊपर गोल्डन लेस लग रही है। जिस भी बाहण ने पसंद हो, रेट है सूट का 4000 रुपये और खूब गजब का प्यारा सूट बना है। जिस भी बाहण ने पसंद हो, अपना लेना हो, वो ले लियो। अगला सूट है, या बेबे है भाई सरिता दलाल बहादुरगढ़ से। इस बेबे का भी बहुत प्यारा सूट तैयार होया है, डार्क मजेंटा कलर है, इतना प्यारा, मेरी पसंद का कलर करवाया है मैंने, यो बेबे ने कहा था। और यो देखो भई के सुथरा सूट तैयार होया है इस बाहण का, गज्जी सिल्क के ऊपर। प्योर गज्जी सिल्क का कमीज है, प्योर सेंटून की बॉटम है, प्योर का दुपट्टा है इस बेबे का। और घणा सुथरा सूट इस बाहण का तैयार होया है। सारा का सारा काम नक्शी का और भाई सीक्वेंस का और कटदाने का सारा काम है और व्हाइट पर्ल्स का यो काम रहेगा इसके गले के ऊपर। फुल हैवी गला है। यो सेम सूट हिना खान जो बिग बॉस में थी, उन्होंने यो पहरा था। और उसके बाद में भी यो डिजाइन वेलवेट पे था पहले, और आपन वेलवेट पे भी खूब बनाए और फिर गज्जी सिल्क पे बाहणां ने बनवाने शुरू कर दिए, क्योंकि गज्जी सिल्क पे इसकी और भी ज्यादा ग्रेस निखर के आई वेलवेट से भी ज्यादा। तो यो काम बाहणां ने करवाया है इसके गज्जी सिल्क पे। गज्जी सिल्क का कमीज है, प्योर सेंटून की बॉटम है, प्योर का दुपट्टा है। रेट है सूट का 4500 रुपये। जिस भी बाहण ने पसंद हो, अपना स्क्रीनशॉट लेके व्हाट्सएप पे भेज दियो। दुपट्टा इसका अच्छा हैवी आओगा। यो सेम सूट या बेबे है म्हारे धोरे, इस बाहण का भी नाम तो हमने पता नहीं है, लेकिन म्हारे धोरे मिसेज नारा के नाम से इस बाहण का नंबर सेव है, क्योंकि इस बेबे ने शुरू में जो सूट बनवाया था वो मिसेज नारा लिखवा के बनवाया था, तो फिर उसी नाम से फिर हमने नंबर सेव कर दिया था। यो उस बेबे का यो सूट है और देखो भई कितना प्यारा सूट इस बेबे का भी बण्या है। सारी बाहणां की खूब सुंदर सफाई से सारे सूट तैयार होके जाण लग रहे हैं। तो जिस भी बाहण ने पसंद हो, बनवाने हो, अपना बनवा सको हो। अगला सूट है अपना मैरून कलर का। यो सूट भी बड़ा प्यारा बण्या है, डबल गले आला। यो मेरे बेबे ने, रिंकू ने नेवी ब्लू पे पहरा था। और ये देखो भई, नेचुरल जूट का कपड़ा है, प्योर सेंटून की बॉटम है, प्योर का दुपट्टा है, दबका कटदाना और व्हाइट पर्ल्स का एंटीक जरी का सारा काम रहेगा। डबल बॉर्डर इसके गले पे है और डबल ही इसकी बाजुआं पे है। पूरे सूट में छोटे छोटे सीक्वेंस डल रहे हैं और दुपट्टा इसका अच्छा हैवी आओगा, गोटे के फूल और लेस के साथ बड़ा प्यारा दुपट्टा आओगा इसका। जिस भी बाहण ने पसंद हो, अपना स्क्रीनशॉट ले लियो। रेट है सूट का 3000 रुपये। और या बाहण है बिमल हांसी से, सॉरी, दुर्जनपुर गांव से। तो इस बेबे का भी बहुत सुंदर सूट बने हैं। इस बेबे के ब्याह के ऑर्डर हैं बहुत सारे, तो सारे रेडी हो गए हैं। तो आज सारे के सारे भाई तुरंत डिस्पैच कर देंगे। तो भाई उम्मीद है आज का कलेक्शन सारी बाहणां ने पसंद आया होगा। अगली वीडियो में मिलांगे और भी बढ़िया बढ़िया कलेक्शन लेके। तब तक के लिए सारी बाहणां ने हाथ जोड़ के राम राम।